ओम श्री गुरुभ्यो नमः। ओम श्रीमात्रे नमः। हरिः ओम। अथ श्री ललिता त्रिशति नामावली। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ककाररूपायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कल्याण्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कल्याणगुणशालिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कल्याणशैलनिलयायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कमनीयायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कलावत्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कमलाक्ष्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कल्मषघ्नै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः करुणामृतसागरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कदम्बकाननावासायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कदम्बकुसुमप्रियायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कन्दर्पविद्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कन्दर्पजनकापाङ्गवीक्षणायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कर्पूरवीटिसौरभ्यकल्लोलितककुप्तटायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कलिदोषहरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कञ्जलोचनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कम्रविग्रहायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कर्मादिसाक्षिण्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कारयित्र्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कर्मफलप्रदायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकाररूपायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकाक्षर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकानेकाक्षराकृतये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एतत्तदित्यनिर्देश्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकानन्दचिदाकृतये नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एवमित्यागमाबोध्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकभक्तिमदर्चितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकाग्रचित्तनिध्यातायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एषणारहितादृतायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एलासुगन्धिचिकुरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एनक्कूटविनाशिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकभोगायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकरसायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकैश्वर्यप्रदायिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकातपत्रसाम्राज्यप्रदायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकान्तपूजितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एधमानप्रभायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एजदनेकजगदीश्वर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकवीरादिसंसेव्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः एकप्राभवशालिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईकाररूपायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईशित्र्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईप्सितार्थप्रदायिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईदृगित्यविनिर्देश्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईश्वरत्वविधायिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईशानादिब्रह्ममय्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईशित्वाद्यष्टसिद्धिदायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः
ईक्षित्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईक्षणसृष्टाण्डकोटये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईश्वरवल्लभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईडितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईश्वरार्धाङ्गशरीरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईशाधिदेवतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईश्वरप्रेरणकर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईशताण्डवसाक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईश्वरोत्सङ्गनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः इतिबाधाविनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईहाविरहितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईशशक्तये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ईशस्मिताननायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लकाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ललितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लक्ष्मीवाणीनिषेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लाकिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ललनारूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लसद्दाडिमपाटलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ललन्तिकालसत्फालायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ललाटनयनार्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लक्षणोज्ज्वलदिव्याङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लक्षकोट्यण्डनायिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लक्ष्यार्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लक्षणागम्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धकामायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लतातनवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ललामराजदलिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लम्बिमुक्तालताञ्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लम्बोदरप्रसुवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लभ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लज्जाढ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लयवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्काररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं पदप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारबीजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारमन्त्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारलक्षणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारजपसुप्रीतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रींमत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं विभूषणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं शीलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं पदाराध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं गर्भायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं पदाभिधायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारवाच्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारपूज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारपीठिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारवेद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारचिन्त्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं शरीरिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हकाररूपायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हलदृक्पूजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरिणीक्षणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हराराध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरिब्रह्मेन्द्रवन्दितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हयरूढासेविताङ्घ्रियै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हयमेधसमर्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हर्यक्षवाहनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंसवाहनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हतदानवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हत्यादिपापशमन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरिदश्वादिसेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हस्तिकुम्भोत्तुङ्गकुचायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हस्तिकृत्तिप्रियाङ्गनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरिद्राकुङ्कुमादिग्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हर्यश्वाद्यमरार्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरिकेशसख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हादिविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हालामदालसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सकाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वज्ञायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वमङ्गलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वकर्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वभर्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सनातनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वानवद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वाङ्गसुन्दर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वसाक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वसौख्यदात्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वविमोहिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वाधारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वगतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वावगुणवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वारुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वभूषणभूषितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ककारार्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कालहन्त्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामितार्थदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामसञ्जीवन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कल्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कठिनस्तनमण्डलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः करभोरवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कलानाथमुख्ये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कचजिताम्बुदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कटाक्षस्यन्धिकरुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कपालिप्राणनायिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कारुण्यविग्रहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कान्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कान्तिधूतजपावल्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कलालापायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कम्बुकण्ठ्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः करनिर्जितपल्लवायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कल्पवल्ली समभुजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कस्तूरीतिलकाञ्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हकारार्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंसगत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हाटकाभरणोज्ज्वलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हारहारिकुचाभोगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हाकिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हल्यवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरित्पतिसमाराध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हठात्कारहतासुरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हर्षप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हविर्भोक्त्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हार्दसन्तमसापहाय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हल्लीसलास्यसन्तुष्टायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हंसमन्त्रार्थरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हानोपादसनिर्मुक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरिसोदर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हाहाहुहुमुखस्तुत्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हानिवृद्धिविवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हय्यङ्गवीनहृदयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः हरिगोपारुणांशुकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लकाराख्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लतापूज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लयस्थित्युद्भवेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लास्यदर्शनसन्तुष्टायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लाभालाभविवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लङ्घ्येतराज्ञायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लावण्यशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लघुसिद्धिदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लाक्षारससवर्णाभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लक्ष्मणाग्रजपूजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लभ्येतरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धभक्तिसुलभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लाङ्गलायुधायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लग्नचामरहस्तश्रीशारदापरिवीजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लज्जापदसमाराध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लम्पटायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लकुलेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धमानायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धरसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धसंवत्समुन्नत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्काराद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रींमध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीं शिखामण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारकुण्डाग्निशिखायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारशशिचन्द्रिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारभास्कररुचये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्काराभोदचञ्चलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारकन्दाङ्कुरिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारैकपरायणाय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः
ह्रीङ्कारदीर्घिकाहंस्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारोद्यानकेकिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारारण्यहरिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारावालवल्लर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारपञ्जरशुक्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्काराङ्गणदीपिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारकन्दरासिंह्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्काराम्भोजभृङ्गिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारसुमनोमाध्व्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारतरुमञ्जर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सकाराख्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः समरसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सकलागमसंस्तुतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्ववेदान्ततात्पर्यभूमये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सदसदाश्रयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सकलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सच्चिदानन्दायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः साध्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सद्गतिदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सनकादिमुनिध्येयाय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सदाशिवकुटुम्बिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सकलाधिष्ठानरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सत्यरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः समाकृतये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वप्रपञ्चनिर्मात्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः समानाधिकवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सर्वोत्तुङ्गायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सङ्गहीनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सगुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सकलेष्टदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ककारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः काव्यलोलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरमनोहरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरप्राणनाड्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेशोत्सङ्गवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरालिङ्गिताङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरसुखप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरप्रणयिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरविलासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरतपस्सिद्ध्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरमनःप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरप्राणनाथायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरविमोहिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरब्रह्मविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरगृहेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वराह्लादकरये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वरमहेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः कामकोटिनिलयाय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः काङ्क्षितार्थदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लकारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धधिये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धवाञ्छितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धपापमनोदूरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धाहङ्कारदुर्गमायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धशक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धदेहाय नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धैश्वर्यसमुन्नत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धवृद्ध्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धलीलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धयौवनशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धातिशयसर्वाङ्गसौन्दर्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धविभ्रमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धरागायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धपतये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धनानागमस्थित्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धभोगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धसुखायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः लब्धहर्षाभिपूरितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारमूर्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारसौधशृङ्गकपोतिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारदुग्धाब्धिसुधायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारकमलेन्द्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारमणिदीपार्चिते नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारतरुशारिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारपेटकमणये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारादर्शिबिम्बितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारकोशासिलतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारास्थाननर्तक्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारशुक्तिकामुक्तामणये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारबोधितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारमयसौवर्णस्तम्भविद्रुमपुत्रिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारवेदोपनिषदे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्काराध्वरदक्षिणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारनन्दनारामनवकल्पकवल्लर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारहिमवद्गङ्गायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारार्णवकौस्तुभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारमन्त्रसर्वस्वायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ह्रीङ्कारपरसौख्यदायै नमः। इति श्रीललितात्रिशतिनामावलिः। हरिः ॐ तत्सत्।